रजपूत राज में। हाँ। अकबर के नौकरी करता है। अकबर के नौकरी करता है। दो शेरों से एक साथ में लड़ने से नहीं डरता है। दो शेरों से एक साथ में लड़ने से नहीं डरता है। दो शेरों से एक साथ में लड़ने से नहीं डरता है। एक रोज का जिक्र सुनो, सभा में पृथ्वी सिंह वो आता है। पृथ्वी सिंह वो आता है। चाप सिंह, पृथ्वी सिंह आता है। एक महीने की छुट्टी का वो फरमान सुनाता है। एक महीने की छुट्टी का वो फरमान सुनाता है। एक महीने की छुट्टी का वो फरमान सुनाता है। एक महीने की छुट्टी मांगता है राजा अकबर से। राजा अकबर कहता है कि चाप सिंह, एक महीना नहीं, 15 दिन की छुट्टी मिलेगी। लेकिन शेर खान फिर सभा बीच में अपनी टांग अड़ाता है। अपनी टांग अड़ाता है, अपनी टांग अड़ाता है। चाप सिंह से पहले शेर खां भी वहाँ छुट्टी चाहता है। वो भी छुट्टी चाहता है, वो भी छुट्टी चाहता है। छुट्टी चाहता है। राजा अकबर। जहाँपनाह। जहाँपनाह। आपसे मैं चाप सिंह। हाँ। एक महीने की छुट्टी चाहता हूँ। एक महीने की छुट्टी? हाँ। मगर किस लिए? जब मैं आज से 6 महीने पहले, हाँ। आपसे छुट्टी लेके अपने घर गया, हाँ। तो मुझे पता चला कि मेरे पिता राजा जसवंत सिंह दुनिया में नहीं रहे। हाँ। मेरी माँ सती हो गई, मैं अकेला रह गया। मेरे घर वालों ने मेरी शादी कर दी। मेरी पत्नी का नाम सोमवती है। अच्छा। जब मैं छुट्टी काट के चला, हाँ। तो मेरी पत्नी सोमवती कहती है कि पिया जी, आप फौज में जा रहे हो, लड़ाइयां होती रहती है, अगर आप शहीद हो गए तो मैं हिंदुआणी छतराणी सती औरत हूं, मैं भी सती होऊंगी। मुझे कैसे पता चलेगा कि आप जिंदे हो या आप शहीद हो गए? मैंने अपनी छतराणी सोमवती को यह कहा कि अगर मैं जिंदा रहा तो 6 महीने में तेरे पास आ जाऊंगा, और अगर नहीं आया तो तू समझ लेना कि मैं मर गया, मैं शहीद हो गया, और तू बेशक से शहीद हो जा, सती हो जा। रै चाप सिंह, इतना साहसी, इतना वीर, ऐसा सैनिक मेरी पूरी सेना में है नहीं। दो शेरों से अकेला कुश्ती लड़के उनको हराने की हिम्मत रखने वाला। आज तने एक बात और बहुत बढ़िया बताई है कि तुम्हारे यहाँ, क्या बताया तेरी घरवाली का नाम? हमारे यहाँ हिंदुओं में अगर किसी औरत का धणी मर जाता है तो वो औरत जीते जी अग्नि में बैठ के आग में अपना शरीर भस्म करके सती होती है। हे राजा अकबर, मेरी घरवाली का नाम सोमवती है। हाँ। ऐसा ना हो कि मैं लेट हो जाऊं, आप मुझे छुट्टी ना दो और वो बेचारी सती हो जा। सभा भरी बैठी हुई है और अपनी अरदास उस चाप सिंह ने रख दी। ले भाई, पूरी सभा सुने और जितने दरबारी हैं वो सुने, यहां पर जितने भी काश्तकार हैं वो सुने। तेरी एक महीने की छुट्टी नहीं, 15 दिन की छुट्टी मैं मंजूर करता हूं। जिल्ले इलाही। शेर खान। हाँ। तेरा क्या काम है? अगर 15 दिन की छुट्टी ये जाएगा तो 15 दिन की छुट्टी मैं भी जाऊंगा। भाई वाह, इसकी तो घरवाली सती होकर मरे है, इनके यहाँ तो परंपरा है, पर तुझे क्या परेशानी है? मेरी बात सुनिए। हाँ। मैं पाणी में, गेहूं में बाजरे की आड़ लगानी भूल गया। किसमें? के? गेहूं में बाजरे की आड़। अरे पागल, बाजरा में कदे गेहूं की आड़ लगती होगी? एक बार ताली अगर गेहूं में बाजरा की आड़ नहीं लगती, हैं? तो हिंदुओं में भी पतिव्रता औरत नहीं होती। ए शेर खान, होश में आजा, होश में। बिल्कुल होश हवास में बात कर रहा हूँ। क्या कहना चाहता है? तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता मुझसे गिरी हुई औरत तो कोई है भी नहीं। ए, शेर खान! ये बात क्या है? बाहर निकालो इसे, बाहर निकालो। इधर सुनो, मैं बीच में हूं अभी। जबान को लगाम दे अपनी। जबान को लगाम नहीं दे सकता, मेरा खून खौल रहा है। तूने कह क्या दिया? मैंने सही कहा है। गलत। बिल्कुल सच्चाई कही है। मैं कैसे मान लूं? मैं साबित कर सकता हूं इस बात को। जाप सिंह। राजा साहब, ये आपका साला है। हाँ। आप इसके जीजा लगते हो। हाँ। तुम दोनों तो अपनी अपनी मेर लोगे, पर सुन लो, इस दरबार में 1600 रजपूत हिंदू और भी काम करते हैं। हाँ। होश में आजा शेर खान, बहुत बड़ी बात बोल गया। बिल्कुल होश हवास में हूं और मैं इस बात को साबित कर सकता हूं कि हिंदुओं में कोई पतिव्रता औरत नहीं होती। क्यूकर करेगा साबित? मैं साबित करूंगा, प्रमाण है मेरे पास। अब बात तुल रही है। जाप सिंह। हाँ। तेरी सही मानूं या इसकी मानूं? राजा साहब, ये पिट जाएगा मेरे पर तो कुछ ना। हाथां में चूड़ी मैंने भी ना पहर रखी। राजा, तेरी शर्म कर रहा हूं, बता रहा हूं मैं अभी। इसका नाम शेर खान है, कुत्त्यां तै भी डर रहा है, तेरे ऊपर बोल रहा है यो। बात तो सही है, लेकिन इसने किसी ना किसी बात पे तो कोई ना कोई बात कही है। तो राजा साहब, अगर इसकी मेर ले रहे हो तो साबित करवा के दिखा दो। ना, मेर मैं किसी की नहीं ले रहा, मैं इसकी जुबान देख रहा हूँ। तो ठीक है, आजा भाई। हाँ। कर साबित। साबित करूंगा। हाँ। और सुन मेरी बात। कर देगा साबित? हाँ। करके दिखा एक बार। हेलो, हेलो। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो से सती लुगाई। कौन कहता है बता? मुंह के राख लगाम शेर खान, ना तो कर दूंगा इतनी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, कर दूंगा इतनी लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। लड़ाई करेगा, लड़ाई। क्या बात है। अभी बताऊंगा कैसे लड़ाई करते हैं। ला हौल वला कुव्वत, लड़ाई करेगा काफिर मुझसे। सुन। न्यू देख, तू खड़ा कहाँ है? मैं सही खड़ा हूं। धरती में गाड़ देंगे तुझे, मान जा मेरी बात। नहीं। जहाँपनाह, तू मेरी ओड़ है, इसकी ओड़ है? मैं इंसाफ की ओर हूँ। इंसाफ की ओड़ तो इंसाफ की ओड़ रहे, चुप बैठो रहे। अच्छा। हाँ, हाँ। कैसे साबित करेगा? तू तो अपनी घरवाली को पतिव्रता बताता है। हाँ। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं हुई। इन्हें के बेरा इतिहास का? मैं आज तेरे इतिहास ने खोल के बताऊंगा। मैं तेरा भूगोल खोल दूंगा, कदे और भूल में हो। अच्छा, सुन मेरी बात। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। अरे रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। बस सरदारों, मेरी माता बहनों, सीता माता पे उंगली उठा रही है। अगर मेरा जवाब बढ़िया लगे तो ताली बजाना तो आपका फर्ज है। सुनिए, जवाब दे दूं? बोल। अरे रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। अरे पिंगला आली बात तने, उस पिंगला आली बात मन्ने और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। हाँ, पिंगला। चौराहे पे। हाँ। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। हाँ, चौराहे पे गड़वा दी थी वा बदजात लुगाई। राजा अकबर सीता माता के ऊपर उंगली उठा रहे, इसको बता। हाँ। जब सीता माता की अग्नि परीक्षा हुई, आग के मैं के लिकड़ गई, एक बाल भी नहीं जल्या। बिल्कुल ऐसे ही। और पिंगला, दुनिया को दिखाने के लिए तो चौराहे पे गड़वा दी, लेकिन वो सारी गुरु गोरखनाथ की योग माया थी लोगों, गोरखनाथ की योग माया। राजा साहब, इसको क्या पता मेरे मजहब, मेरे सनातन धर्म। ओहो, तेरा सनातन धर्म, डट जा। तेरे धर्म तै ऊपर म्हारा धर्म है, म्हारा मजहब है। और सुन, यो म्हारा रिश्तेदार, यो भी तेरी एवज में बोल रहा है आज। तू उरे ना जा, मन्ने डर लागे कदे कोए तन्ने पीट दे। ना, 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 मेरी तलवार लिकड़ गई तो खूनम खच्च हो जाएगा यहाँ। तलवार में कितना वजन हो, नू तो बता दे, कदे ठा के देखी है? 3.5 किलो। बस? हाँ। इतना तो मेरी जूती में वजन है। अच्छा। हाँ, और हमारे धर्म के बारे में अगर तू जानना चाहता है, अच्छा। तो इतिहास पढ़, लेख पढ़, वेद शास्त्र पढ़। तेरे धर्म का सब मालूम है मन्ने, कैसा है तेरा धर्म। बताइए। मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। अरे भाइयों, ये क्या करे? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। हाय, रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। खंबे में जब मक्का मदीना जाते हैं हज यात्रा करने, हाँ। हम तो म्हारे भगवान की धोक मारे, ये के करे? खंबे में भाटे मारे, मक्के में ताण ताण के। खंबे में पत्थर मारे। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते, बड़े बेरहम होते हैं ये। अगर मुर्गा बकरा खाते भी है, हाँ। झटके तो नहीं, हलाल करके खाते, हलाल करके। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। राजा साहब, कहिए। ये मेरे धर्म को बुरा बताता है, मैं इसके धर्म को बुरा बताऊं तो ये गलत होगा। ये गलत हो रहा है। क्योंकि ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। ईमान बुरा। इसका ईमान बुरा है मेरे प्रति। जहाँपनाह। ये चिढ़ता है। तू मुसलमान ही ना दिखे। क्या कहना चाह रहा है, इधर आ। म्हारे मजहब की बुराई कर रहा है यो आदमी। मैं कह रहा हूँ, लड़ाई तुम दोनों की। हाँ। कहना सुनना तुम्हारा, इसमें बीच में मजहब कहाँ से आया? मजहब आवेगा। ये मुझे नीचा दिखाना चाहता है। यो म्हारे मजहब की बुराई करे है। मजहब की बुराई नहीं, शुरुआत तूने करी है। अच्छा। बात वहीं पे आ जा जहाँ कह रहा था। और तू कभी मुझे नीचा दिखा नहीं सकता। दूर ते बात कर। के बात, डर गया? डरा नहीं। हाँ। शेर दो कदम पीछे हटता है। हाँ, भागने के लिए। जब झपटा करता है। हाँ, झपटा करता है। झपटा कर। आज तेरे झपटे ने देखूंगा। बता, नहीं, मारूंगा नहीं, आजा, आजा लाडले, आजा। मारे क्यों है तू? आजा, आजा। सुन। हाँ। दूर तै बात कर पहले तो। मेरे पास आ तू। बोलो। अब बता। के औकात है इसकी? मैं देख लूंगा। हिंदुआं की के औकात है, इनकी लुगाई रोज जूता मारे इनमें। होश में आके बोल पहले सब। बिल्कुल सच्चाई कह रहा हूँ। इनकी लुगाई रोज सुबेरी दो थप्पड़ मारे जब ये बाबूजी। करियो साबित, एक बार पता चले। साबित? हाँ। इसी बात कह दूंगा, इनकी लुगाई नू कहवे ना, देखो जी मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो। हाँ। मेरे पैर में दर्द है, मेरे पैर दबा दो, मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करे ये। ए मेरी माता बहनों, ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे नीचा दिखाना चाहता है। अगर थारे मतलब की बात का जवाब दे दूं तो ताली तो बजा दोगी? ये आपकी तरफ इशारा कर रहा है। बोल, मैं बताऊंगा। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी। सारियां के सिर पे देख, सबके सिर पे। अरे म्हारी लुगाई ने देखे तू जहांपनाह, म्हारी लुगाई नीचे से लेकर ऊपर तक बुरखे में रहवेगी, नखून भी नहीं देख सकता। इतनी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। अरे निर्दयी, तू बड़ के देख बुरखे में, तन्ने पता चाले। ओहो, देख। हाँ, हमने थारी तरह ना तो कह रखी भाई, सुनो, इज्जत का ध्यान राखियो, सिर पे लत्ता, आंख्यां की शर्म राखना, फिर कोई दिक्कत वाली बात नहीं है। वा रे लुगाई के सताए। सुन, मेरी बात सुन। हाँ। लुगाई तो जो ना लट के तले के अच्छी रहवे। सुबेरी लुगाई में उठते ही, आंख खुलते ही दो लाठी लग जावे, पूरे दिन फिट रहवेगी। जो तू नू भी कह दे ना पनीर की सब्जी बनेगी, पनीर ही बनेगो, दाल नहीं बने फिर। अरे पागल, जो मर्द होके लुगाई पे हाथ उठाता हो तो मर्द कहण जोगा कोना। अच्छा। हाँ। मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की करे हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की करे हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना करे बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना करे बुराई। शहंशाह अकबर। हाँ। एक बात बताओ, इसकी मेरी लड़ाई किस बात पे है? बात सिर्फ इतनी है कि इसने भी छुट्टी मांगी और तने भी छुट्टी मांगी। तो इसमें धर्म की बात कहाँ पे आ गई? धर्म की बात भी कहीं नहीं है। ये कहता कि हम अपनी लुगाई के गुलाम हैं, यह बात कहाँ पे आ गई? हाँ, इसकी बात बिल्कुल जायज है। जहांपनाह, मैं गलती मानता हूँ अपनी। गलती मान रहा है? हाँ, लेकिन अब मेन पॉइंट पे आऊंगा। अब बात पे आएगा? हाँ। इतनी सारी तने बेइज्जती कर गेरी। बेइज्जती करनी जरूरी थी। अच्छा। हाँ। अब मेन पॉइंट क्या है? मेन पॉइंट ये है, ये अपनी घरवाली को पतिव्रता बताता है। हाँ, वो तो कहा है इसने। और मैं इसे हरगिज नहीं मानता। ये तो बोला है कि बिना देखे तो भोजन भी नहीं करती। अच्छा। और तने कैसे कह दी कि मैं नहीं मानता? बिना देखे? हाँ, हाँ। वह तो छप्पन भोग करे बिना देखे। अच्छा, कैसे? हाँ। कैसे साबित करेगा? इके घर में ना पतिव्रता औरत, इके घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। जहांपनाह। हाँ। यो हारे या मैं हारूं, यो हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा। लगा। शर्त लगा। लगा, बता। लगा लूं शर्त? एक, दो, तीन। बोल, किस किस बात की शर्त है? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। राजा अकबर साहब। कहिए। मेरी छुट्टी कैंसिल। अच्छा। ईब छुट्टी इसने ही भेज, और 15 दिन की भेज। शेर खान। अगर ये साबित कर दे कि मेरी सोमवती पतिव्रता औरत नहीं है, वो चरित्रहीन है, तो जाओ, सभा के बीच कह रहा है, जाप सिंह फांसी पे चढ़ जाएगा। अगर शेर खान पठान ये साबित नहीं कर पाया, तो शेर खान पठान भरी सभा में कहता है कि फांसी पे मैं भी लटक जाऊंगा। तुल गया मुकदमा, सभा में तुल गया। इधर चाप सिंह ने कह दी कि अगर मेरी पत्नी पतिव्रता नहीं हुई तो मैं फांसी खा लूंगा, मर जाऊंगा। और इधर शेर खान पठान कह रहा है कि मैं साबित कर दूंगा कि हां, पतिव्रता नारी नहीं है। अब जान जान की बाजी ल्या ले। वाह बेटे। तू जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, गुरु करमपाल कह सबके बस की ना करणी हो कविताई। करमपाल कह सबके बस की ना करणी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। के राख लगाम शेर खां, कर दूंगा भी लड़ाई। के राख लगाम शेर खां, कर दूंगा भी लड़ाई। न्यू कह दिया कि जान जान की बाजी है। कैसी? जो हारेगा वो मरेगा। शेर खान हारो या चाप सिंह हारो, जिसकी हार हुई उसके लिए सजाए मौत मुकर्रर कर दी गई। अब यहां से आगे की रागनी चलाएं साहब, ताली बजा के बताओ एक बार। आइए भाई साहब, इस दरबार में आज इतने सारे लोग बैठे हुए हैं जिनमें 1600 रजपूत भी हैं। जी। और कुछ मेरे मजहब के, कुछ तेरे मजहब के, सभी प्रकार के लोग हैं। और इसने बड़ी अच्छी या सच्ची बात, मैं तो यूं कहूं पता नहीं क्या बात कही है, और इसने बाजी लगा दी है। पता है तुझे क्या है? राजा साहब। हाँ। अगर ये जीत गया तो मैं फांसी चढ़ूंगा। हाँ। अगर ये हार भी गया तो मेरे लिए तो वो भी जीते जी मर जाने के बराबर है कि मेरी पत्नी के ऊपर किसी ने इल्जाम लगाया। हाँ। तो मेरा तो दोनों तरफ मरण है। राजा साहब, तो बात तुल गई तो इसका फैसला भी होना चाहिए। फैसला होना चाहिए? हाँ। सुन मेरी बात चार शब्दों के। पृथ्वी सिंह रजपूत सभा में, ओ, चाप सिंह रजपूत सभा में, और जालिम शेर खान की दरबार में लगी बाजी जान जान की। दरबार में लगी, लगी बाजी जान जान की। पृथ्वी सिंह रजपूत सभा में, ओ, पृथ्वी सिंह रजपूत सभा में जालिम शेर खान की दरबार में लगी बाजी जान जान की रे, दरबार में लगी बाजी जान जान की। सच्ची है कहानी, कुछ कल्पना तो शायर करे हो। सच्ची है कहानी, कुछ कल्पना तो शायर करे, बात पे चली जा जान, मरने का डर कायर करे। अकबर की सभा में दोनों मुकदमे को दायर करे। अकबर की सभा में दोनों मुकदमे को दायर करे, अकबर की सभा में दोनों मुकदमे को दायर करे। माने नहीं बात, बड़े प्यार से समझाए गए, रजिस्टर पे दस्तक मानो मार के करवाए गए। एक नहीं टिकट दो दो सरकारी लगवाए गए। एक नहीं टिकट दो दो सरकारी लगवाए गए। एक नहीं टिकट दो दो सरकारी लगवाए गए। अपना कर्म सामने ल्यावे, अपना कर्म सामने ल्यावे। बात है आन बान की। दरबार में लागी, बाजी जान जान की रे, दरबार में लागी, बाजी जान जान की। पहले कैलेंडर था ही नहीं, तो तारीख कैसे निश्चित की जाएगी, बताइए। जो तारीख है, तिथि है। हाँ। राजा भर्तरी के छोटे भाई विक्रमाजीत, विक्रमी संवत से शुरू हुई है। अच्छा। लेकिन मुसलमानों की जो तारीख है, वो चांद की तारीख, जो हमारी पूर्णमासी होती है, उससे मुकर्रर, उससे की जाती थी। बताइए आगे। सुनिए, पृथ्वी सिंह राजपूत चुक शेर खां पठान करया हो। पृथ्वी सिंह राजपूत चुक शेर खां पठान करया, मुकदमे को दायर सारी सभा के दरमियान करया। चांद की है पहली तारीख अकबर ने ऐलान करया। चांद की है पहली तारीख अकबर ने ऐलान करया। चांद की है पहली तारीख अकबर ने ऐलान करया। पक्षपात करके यहाँ कोई ना दबाया जागा, जीत और हार का तो फैसला सुनाया जागा। जौन सा जागा हार वही फांसी पे, जौन सा जागा हार वही फांसी पे लटकाया जागा। जौन सा जागा हार वही फांसी पे लटकाया जागा। सजा मौत की दी जावेगी। ए सजा मौत की दी जावेगी। बात है आन बान की। दरबार में लगी बाजी जान जान की। दरबार में लगी बाजी जान जान की। क्या बात है! ओ उस्ताद, मारोगे। और इसके जो अंतरा हैं रागनी के, वो थोड़ा दौड़ में चलते हैं। अगर समझ में आ रहे हो तो एक बार तालियों से आप मुझे आशीर्वाद दे दो, जितने भी साहब। बहुत धन्यवाद। पृथ्वी सिंह, उस चाप सिंह और शेर खान की शर्त लगी हुई है। अकबर ने कहा है कि मैं भी कोई ऐसा इंसान नहीं जो इंसाफ गलत कर दूं, भले ही मेरा रिश्ते में साला हो। क्या लिखा भला तीसरी बात में, कैसे? अकबर के इंसाफ आगे अपना ना बीराना होगा हो। अकबर के इंसाफ आगे अपना ना बीराना होगा। पृथ्वी सिंह सुन बात, जब तक शेर खां का आना होगा, दिल्ली के में रहना पड़े, बूंदीगढ़ ना जाना होगा। दिल्ली के में रहना पड़े, बूंदीगढ़ ना जाना होगा। मंजूर है। दिल्ली के में रहना पड़े, बूंदीगढ़ ना जाना होगा। पता नहीं ईश्वर जग में किसकी जीत हार करे, अचंभे की बात, अचंभे की बात सभा, अचंभे की बात सभा सारा ही विचार करे। देखो कैसा खेल आज शेर का शिकार करे। देखो कैसा खेल आज शेर का शिकार करे। देखो कैसा खेल आज शेर का शिकार करे। अरे बात समझ में आती ना, ओ बात समझ में आती ना, रही हालत बिगड़ ध्यान की। दरबार में लागी, लागी बाजी जान जान की। ओ दरबार में लागी बाजी जान जान की। 15 दिन की छुट्टी जाएगा ये। बिल्कुल जाएगा। और 15 दिन तक मैं यहीं रहेगा। कहीं नहीं जाना मुझे। बिल्कुल, मेरी नजरों के सामने। मुझे मंजूर है। पक्का? हाँ। शेर खान? बिल्कुल सही बात कही। सही है? हाँ। सुन ले आखिरी बात। कहिए। हाँ जी। बड्डे ना बड़ाई करे, बड्डे नहीं बोले बोल हो। बड्डे ना बड़ाई करे, बड्डे नहीं बोले बोल। हीरा मुख से नहीं कहे, लाख टके मेरा मोल। समझे ना अनाड़ी वो तो जानते हैं मोल तोल। समझे ना अनाड़ी वो तो जानते हैं मोल तोल। समझे ना अनाड़ी वो तो जानते हैं मोल तोल। नुगरों को संकेत करे राजबल घड़ी घड़ी, लड्डन सिंह से आन के न बात करे बढ़ी चढ़ी। अरे मेंढक कुएं का जाने ताल की हो हस्ती बड़ी। मेंढक कुएं का जाने ताल की हो हस्ती बड़ी। मेंढक कुएं का जाने ताल की हो हस्ती बड़ी। हो गुरु को सिरनी दिए बिना। हो गुरु को सिरनी दिए बिना। करे रहे हिड़स काल की। तलवार में लगी, ओ लगी। बाजी जान जान की। ओ तलवार में लगी, बाजी जान जान की। गुरु को पगड़ी दिए बिना नुगरे हिरस करे गाण की, दरबार में लागी बाजी जान जान की। चाप सिंह रजपूत और जालिम शेर खान की। खान की। सजनो, 15 दिन की छुट्टी लेकर के शेर खान पठान आ जाता है बूंदीगढ़। बूंदीगढ़ में आया, सोमवती के महल में बड़ने की कोशिश करी, लेकिन हिम्मत नहीं हुई। नाम नाम का शेर खान था, डरे तो वो कुत्तों तै भी था। पूरा दिन चक्कर काटता है नगरी के कि तेरा काम क्यूकर बने। शाम का वक्त हुआ, किसी ने बताया, इस बूंदीगढ़ में एक कलाजान नाम की दूती रहती है और वह औरत ऐसी औरत है कि वह तो पाणी में भी आग लगा दे। रात के 12 बजे उस दूती कलाजान के घर के बाहर खड़ा है शेर खान, और वह दूती ऊपर चुबारे में सूती पड़ी है। दरवाजा खटखटाता है, उसको जगाता है, अपने मन की व्यथा बताता है कि तू मेरा काम बना दे, मैं तेरी मौज कर दूंगा। क्या कहते हैं शेर खान, सुनिए। दूती के रोल में आरती बोड़िया, आइए। ए दूती। अरे कौन खड़ा है गाल में रुक्के मारे? सबसे पहले सलाम वालेकुम। सलाम सुलूम कोना जानती मैं, राम राम जानू हूँ, राम राम। राम राम। सुन, राम का नाम भी एक और सलाम वालेकुम भी एक ही है, कोई दिक्कत वाली बात नहीं है। मेरी बात सुन। सुना दे। एक बार नीचे आ ना। मैं तो नीचे कोने आऊं। क्यों? कोई बात करनी है उड़े ते ही बता दे। अच्छा। हाँ। मेरी बात सुन। सुना। के गिण के दे लिए बोल 300। अरे 60 चौबारे आली। अच्छा। अरे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। ओ भाई। तू तो बुलावे ना, मैं आप ही चढ़ लिया। मेरे धोरे आण की किसने कही है? इधर आ पहले तू। अरे तू तो हाथ भी पकड़े है। वैसे सबकी मैं पकड़ूं, आ जा। सुन। सुना। कोई ऐरा गैरा आदमी मत जाण मुझे, मैं बहुत काम की चीज हूँ। के काम की और कितने काम की चीज है, बताइए। सुन। सुना। मेरा नाम जानती है कौन है? नो। नो जान? नो। नहीं जानती। नहीं जानती? जी। सुन मेरी बात। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का मत जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजे का सिपहसालार हूँ। तुझसे करूं बुहार हूँ, तुझसे करूं बुहार हूँ। ठाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। सच बोला है, हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करें? बोलो तो जिए, बोलो तो मर जाए, हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करें? मेरी बात सुन, आज बहुत मुसीबत में तेरे पास आना पड़ा है। और सुन, इस नाचने गाने में कुछ नहीं रखा, तेरे ठाट बना दूंगा, तुझे इतना धन दे दूंगा, तूने अपने सपने में भी नहीं देखा होगा। धन? हाँ, इतनी दौलत दे दूंगा। किथे? अंदर की गोज में। फिर तो तेरा काम जरूर हो जाएगा। अच्छा? और? मेरी बात सुन। सुनाओ। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। जाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट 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 चौबारे आली। मेरी बात सुन, अगर तैने मेरा काम बना दिया, हाँ जी। तो तन्ने माला माल कर दूंगा। माल ही तो चाहिए, तेरा काम हो जाएगा। मिला हाथ। आहा, बन गया काम। जीण की शर्त लाग री, न इसमें झूठ कती, मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती। सजनो, 1000 असरफी मांगी कि तेरा काम बना दूंगी, 2000 असरफी दे दी। दूती कहती है कि भाई तेरा 3 दिन में काम बनेगा, 3 दिन तक मेरे घर के अंदर रहना, बाहर मत निकलना। बोले ठीक है। हेलो। अब दूती ने के काम करया, अपने कपड़े बदले, एक फटी पुरानी साड़ी पहर ली। रमेश मीणा जी 200 रुपए देते हैं, सोमदत्त शर्मा जी 100 रुपए देते हैं, आपका बहुत बहुत शुक्रिया। एक फटी पुरानी साड़ी पहर के वो दूती पहुंच जाती है सोमवती के महल के भीतर। सोमवती पूछती कि आप कौन? सिर पै हाथ धर के बोली, बेटी तू के जाने मने, मैं तेरे ब्याह में ना आई। ए लाडो सोमवती, मैं तेरे पति चाप सिंह की बुआ हूँ। सोमवती ने बुआ का नाम सुनते ही धोक ली पायां में अर भीतर लेगी। बढ़िया सेवा पाणी करी, 2 दिन बढ़िया खूब मलाई चाटी बुआ ने। अर तीसरे दिन जब वा बुआ चाल पड़ी, तो वा बुआ नू बोली, ए लाडो सोमवती, मैं तेरे कने कुछ काम तै आई थी। बोली, बताओ जी, क्या काम है? बुआ न्यू बोली वा दूती, हे लाडो, तू तो बाळक सै, अभी तन्नै नहीं बेरा। जो मामा फूफी के भाई होते म्हारे रजपूतां में, उनकी कटार तलवार की पूजा करी जाती है। मेरे छोरे का ब्याह है, हे लाडो, तेरे कने कोई पटका कटार कहिए, तेरे पति की निशानी दी हुई ल्या, मेरे तै दे दे, मैं 2-3 दिन में तेरे उल्टे दे जांगी। पटका कटार ले लिए। अब दूती ने सोचा कि पटका कटार झूठे निकल सकते हैं, कोई सबूत और भी होणा चाहिए। सोमवती के सिर पे हाथ धर के बोली, बेटी चाल, मैं तन्नै अपणे हाथां तै नवाऊंगी, तू तो मेरी बेटी बरगी है। चंदन चौकी बिछा के ताता पाणी करके सोमवती को नवाणे लगी। अर नवाती आणा बेईमान वा दूती ने सोमवती की बाईं जांघ पे एक तिल का निशान था, वो तिल देख लिया। शेर खान को लाके पटका कटार तिल का निशान बता दिया। भूखे ने रोटी मिल जा, कंगले ने धन माया। शेर खान को मिली पटका कटार, ऊकी आनंद होगी काया। ऊपर तै तिल का निशान और मिल गया। 15वें दिन राजा अकबर के दरबार में आगरा में हाजिर हो जाता है और पटका कटार निकाल के धर दी। तो चाप सिंह कहते हैं कि महाराज, ये बड़ा बेईमान आदमी है, बाजार से खरीद के मेरा नाम लिखवा के और मेरे को झूठा साबित करना चाहता है। सभा के दरमियान जोर के हंसा। शेर खान बोला, रै मन्नै बेरा था तू नाटेगा। ले सुन, ये पटका कटार तो झूठी हो सके है। बता, जिसको तू पतिव्रता औरत कहता है, क्या उसकी बाईं जांघ पे तिल का निशान नहीं है? लोगो, तिल का सुना निशान, झड़गी चेहरे की लाली, कदे रजपूतां की घटी, कदे हिंदुआं की घटी। एकदम गोडे टेक के बैठ गया चाप सिंह। महाराज, बंद कर ले इसकी जबान, यो साचा अर मैं झूठा। शर्त के मुताबिक अब आप मेरे को फांसी तोड़ दो। राजा अकबर कहता, तेरी कोई आखिरी इच्छा? कहता कि साहब, आखिरी इच्छा ये है कि मरने से पहले एक बार अपने राजस्थान की वीर भूमि को, उस मिट्टी को माथे से लगाना चाहता हूं। कोटा बूंदी भेज दे एक बार। गल में तोक, हाथ हथकड़ी, चार जल्लाद पकड़ के चाप सिंह को कोटा बूंदी में लेके आ गए। और जब चाप सिंह अपनी नगरी में प्रवेश करता है, हिया उजळ के आवे, अरे यो मेरा देश है। हाथ जोड़ के जल्लादों को कहता कि भाई, मन्नै कोई माणस तै मारा कोन्या, ना किसी की कोई चीज ठाई। अरे शर्त तो हारा हूं, एक काम करो, ये मेरी बेड़ी खोल दो, लोग मन्नै देखेंगे बेड़ियां में, न्यू कहेंगे, बेरा ना के पाप करके आ रहा है। जल्लादों को रहम आ गया, बेड़ी खोल दी और चाप सिंह अपनी नगरी कोटा बूंदी में अंदर प्रवेश करता है और उधर सोमवती को किसी ने बता दिया कि तेरा धणी आया है। सोमवती 16 सिंगार करके आरती का थाल लेके अपने महल तै जैसे ही बाहर निकली, सामी तै वो आता दिखाई दिया चाप सिंह। दोनों की आंख्यां में आंसू आ गए एक दूसरे को देख के। चाप सिंह न्यू रोवै, रै बेईमान, या सै वा कुलटा जिन्नै म्हारे हिंदू धर्म का नाश कर दिया। सोमवती न्यू रोवै, ओहो, 6 महीने में 3 दिन लेट आया है। दोनों के सवाल जवाब, के कहानी बनी, आइए। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। पिया जी। अरे पापण, कौन पिया, किसका पिया? मेरे पिया। पिया शब्द का अर्थ भी जानती है तू? बिल्कुल। पिया परमेश्वर को कहते हैं। जी बिल्कुल। पति के लिए इसलिए लगाते हैं क्योंकि पति भी परमेश्वर होता है। तो आप मेरे परमेश्वर हो। हाय हाय, अरे तू रहण दे। अरे? तेरे तो कोई परमेश्वर कोना, तेरे तो अल्लाह होते होंगे इब। पिया जी। हाँ। आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो आपके स्वागत के लिए आरती की थाल लेके खड़ी थी, और लेकिन आप ऐसी बातें कर रहे हैं। तू पूछ मैं क्यों आया हूँ? क्यों? मैं तेरे दर्शन करने नहीं आया। मेरे से मिलने के लिए आए हैं आप? ना, तेरे कुकृत्यों का, तेरे कुकर्मों का पूरी दुनिया को पता चल गया। दुनिया को? मैं तो तुझे, ये मेरे बाप का महल है, इस महल के अंदर तू जो कुकर्म करती है, उनकी आत्मा तन्नै कोना मन्नै धिक्कारती होगी। ए पापण, अगर किमे शर्म बच रही हो, लत्ते ठा अपणे, चाल आड़े तै लिकड़। पिया जी। हाँ। आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरी कोई नहीं सोमवती, मेरी कोई नहीं। मैंने ऐसी कौन सी गलती कर दी? गलती? गलती तो मन्नै कर दी। अरे नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप क्या कहना चाहते हो? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। ये कहना चाहता हूँ कि मेरे महल से बाहर निकल जा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? हाँ। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? कोई बात नहीं, बहुत अच्छे। क्या बात है भाई ढोलक के। पिया जी, मैं तो सोमवती, वो पतिव्रता नार हूँ कि आप किसी पराए मर्द के बारे में बात तो क्या पिया जी, मैं तो सपने में भी किसी के बारे में नहीं सोच सकती पिया जी। और सोमवती के पैर का नाखून भी नहीं पिया जी कोई देख सकता। सोमवती के साथ में क्या क्या, कैसी बातें कर रहे हैं पिया जी आप? मेरी सोमवती थी नार सती। हाँ। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी। हाय, पतिव्रता ने पति से बढ़ के और चीज ना प्यारी रे। कलिहारी। नहीं पिया जी। ओ छलियारी। कैसी बात? मन्ने नहीं तेरा एतबार है। छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। हाँ, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार। हे रे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। महलों में बदकार है, महलों में बदकार है। उलाईडी गांव से 500 पहले, 100 रुपये और 2 मई को इनके यहाँ कार्यक्रम है, 100 रुपये का इनाम और देते हैं। आपका बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। पिया जी, हाँ। आप कहना क्या चाहते हो? मुझे तो ऐसा लगता है कि मेरे खिलाफ जरूर पिया जी आपके किसी ने कान भरे हैं, जरूर मेरे बारे में उल्टा सीधा आपसे कहा है पिया जी। ओ सोमवती बेईमान। जी, बेईमान? तेरा आशिक इब शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुना वो तिल का निशान। तिल का निशान? साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? मेरे धोरे? ओ फुट्टे मुंह ते बोल, तेरी बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। अरे पिया जी, इतनी सारी बातें हो गई और लेकिन आप मेरे को साफ साफ नहीं बता रहे हो, घुमा फिरा के मुझे आप पता नहीं क्या क्या कह रहे हैं। एक बार मेरे से सीधे सीधे पिया जी पूछते तो सही, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। सीधे सीधे बताऊं? जी। तू तो वेश्या आला पेशा करती। पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? वेश्या आला पेशा करती, देशां की बदकार घणी। एक पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों घणी। उस पाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। ओ सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी तन्ने किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मार। मत ना ठोकर मार। मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। महलों में कौन खड़ी बदकार है? तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? पिया जी। हाँ। अभी आप काफी देर से एक नाम ले रहे थे, शेर खान। हाँ। पिया जी, ये कौन है शेर खान? तू बता। क्या है पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, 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 ना। ना खावण की, ना पहरण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै। चीज तो सै वो, म्हारा तो नाश कर गया। कौन है ये शेर खान पिया जी? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। चल तो एक काम कर, अगर नहीं जानती तो। क्या? 6 महीने पहले मैं तुझे निशानी के तौर पे पटका कटार दे के गया। हाँ, बिल्कुल दे गए थे। ल्या, मेरी पटका कटार मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा कि शेर खान झूठा और तू साची। ल्या। पिया जी। हाँ। हाँ, पटका कटार। पिया जी, पटका कटार तो नहीं है मेरे पास। के बेच के अमरूद खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपके जाने के बाद हमारे इस घर में आपकी बुआ जी आई थी। हैं? आपकी बुआ जी। तेरी बाण के भाई, या कद पैदा हुई? अरे मेरे तो बुआ ही कोन्या। नहीं, वो तो आपकी अपनी बुआ बता रही थी और कह रही थी कि मेरे घर में शादी है और मुझे शादी में ये दोनों चीज चाहिए, पटका और कटार। मेरे से मांगी और मैंने दे दी। अरे लुच्ची गुंडी, मेरी बुआ का नाम ले, साफ साफ क्यों ना कह दे कि तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। शेर खान! मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। ओ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जान दिया जाए या जहर दिया जाए, तेरे साथ क्या सलूक किया जाए। ओ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पर राखे मेरा नाम है, कदे आजा चाप सिंह, कदे आजा चाप सिंह। कैसी बात कर रहे हैं आप? नाश हो गया। कैसा नाश? कह बेगराज, हाँ। कह बेगराज मेरी लुट्टी लाज, बेगराज मेरी लुट्टी लाज, इब जान तलक भी जावेगी। के सोमवती, हे रे सोमवती, अरे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हकरावेगी। सोमवती फांसी तेरी, फांसी तेरी हकरावेगी। कैलाश चंद कल दरबारा में, हाँ। दुनिया हंसी उड़ावेगी। रे वो शहंशाह, दिखे वो शहंशाह, राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जांगे रे, छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे। कह अमित चौधरी, भाई झूठा यो संसार है। अमित चौधरी, झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार। मार। मत ना ठोकर मार पिया। फांसी तोड़ेंगे, पूरा देश भेळा होवैगा। गर्मी का टेम है, कोई डांस का, कोई नाच गाणे का प्रबंध भी तो कर। शहंशाह अकबर ने कह दिया कि शेर खान, तू ही कर ले बुकिंग जिसकी करणी है, जितना भी खर्चा लागे राजकोष से मिल जाएगा। उधर कोटा बूंदी में महल की छत के ऊपर खड़ी है सोमवती, बेचारी के रो रो के आंसू भी सूख गए, सुन्नी होगी, भाठा होगी। सोच रही मन में, रे तेरा खोट भी कोन्या, तेरा पति तन्नै दुहागण कर गया। और संयोग ऐसा बैठा, शेर खान ने नाचने गाने वाली लड़की कोटा बूंदी की बुक कर दी। शाम का वक्त, आजकल तो कलाकार गाड़ियां में चाले हैं, उस टाइम इतनी बड़ी बात नहीं थी। वे नटनियां सामने महल के आगे के निकली जा रही अर सोमवती ऊपर छत पे खड़ी। अचानक सोमवती के कानों में घुंघरू की आवाज आई, छण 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 छण। नींद सी टूटी, नीचे देख के बोलती है, "ए बेबे, ए कठे जाओ हो?" एक नटनी कहती कि बहन, हम आगरा जा रही है। "ए बहन, आगरा क्यों जाती हो?" नटनी बोली कि बहन, कोई चाप सिंह राजपूत फांसी टूटे है, उसके फांसी से पहले हमारा नाच गाना होना है। आंधे की माखी राम उड़ावै, भाज के गई, हाथ पकड़ के महल के भीतर ले आई। "ए बेबे, बोलो के खाओगी?" दूध, चाय, पाणी, रोटी, पाणी, पूरी सेवा कर दी। अर जब नटनी चालण लागी, तो सोमवती देहलियां में खड़ी होकर आंसुआं तै रोवै। नटनी बोली, "बहन, क्यों रोती हो?" सोमवती कहती कि बहन, तुमको देख के मेरा भी नाचने का मन करता है। अगर तुम मुझे अपने साथ लेके चलो तो मेरा भी एक आध डांस हो जाएगा, एक आध नाच हो जाएगा, मेरे मन की इच्छा पूरी हो जाएगी। ये सारी नटनी आपस में कोहणी मारै, लेके चालो नै, एक लेडीज कलाकार और फालतू हो जाएगी। बड़ी नटनी न्यू बोली, "बेबे, लेके तो चालूंगी तन्नै, पर सौदा कर ले, तू देखण में सुथरी है, हमनै फेल करेगी।" सोमवती बोली कि मैं तमनै फेल कोन्या करूं, ए ल्यो, चुंदड़ी तै अपने मुंह पे नकाब लगा लिया। बोली, "नकाब लगा के नाचूंगी।" बोली, "ठीक है।" बड़ी नटनी न्यू बोली, "बहन, नकाब तो तू लगा लेगी, लेकिन तेरे पे इनाम भी आओगा, लोग तेरे पे पैसा भी फेंकेंगे, सौदा कर ले, आधा तेरा आधा म्हारा।" हाथ जोड़ के बोली, "बेबे, ए सारे पीसे रुपये दे ले थारे, मेरा तो शौक पूरा हो जाएगा, मन्नै ना चाहिए थारे पीसे वीसे।" फेर के था, चाल पड़ी। अकबर के दरबार में पहुंच गई, नाच गाना शुरू होता है। वे सारी नटनियां अपनी अपनी बारी पे नाच करती है और सोमवती मुंह के नकाब लगा के नाच गाना करती है। सारी सभा खुश हो जाती है। अब राजा अकबर के सामने, पूरे दरबार के सामने वो नाच होता है, वो डांस होता है। डांस करवा दूं इन बालकियां का आज के गाने पे, डांस भी हो जाएगा और वो किस्सा भी चलता रहेगा। तीनों कलाकारों का करवा दूं? आ जाओ भाई, तीनों आ जाओ। हेलो। एक बढ़िया सा गाना लेके। हम भी। हैं? जिल्ले इलाही। भाई, यू कड़े तै लाया सब ढूंढ के जिल्ले इलाही? जहांपनाह। शेर खान। हाँ जी। तेरे हाथ में क्या है? यो दारू है। अरे अच्छा, मैजिक मोमेंट ले रहा है। हाँ। शेर खान। हाँ। फांसी तोड़ने का वक्त हो गया। अभी नहीं, अभी मैंने नटनी बुला रखी है। अच्छा, पहले नाच गाना होगा। नाच गाना। तो ठीक है, बुला ले तेरे कलाकारों को। आइए नटनी जी, नटनी जी, मोहतरमा जी, आओ। ओ दीवानी, ओ मस्तानी, एटम बम है तेरी जवानी, बाली है तेरी उमरिया है, ढूंढ ले कोई सांवरिया है, ढूंढ ले कोई सांवरिया। ओ दीवानी, ओ मस्तानी, एटम बम है। ओहो। हो तेरी झांझर की छण छण ने म्हारी मशहूर हवेली कर दी। रे तेरी झांझर की छण छण ने म्हारी मशहूर हवेली कर दी। रे तेरा झुमका गिरा था दिल्ली में, बदनाम बरेली कर दी। ओए तेरा झुमका गिरा था दिल्ली में, बदनाम बरेली कर दी। जोरदार ताली बजाओ। आरती, आजा। आरती को ले। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। ओ नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। मेरी कन्ना। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिकां का करे कबाड़ा री, आशिकां का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अरे मान गए मीठे। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। जोरदार ताली। हाँ जी। तेरे कलाकारों को बुला, मैं इनको इनाम देना चाहता हूँ। आओ जी। बुला। नटनी जी, पहले आ ले लो जी। आओ, तुम ले लो पहले। तेरी इस कलाकार को मैं हाँ। 1000 सोने की असरफी इनाम में देता हूँ। धन्यवाद महाराज। वाह। खुश है, खुश? हाँ, बहुत खुश हूँ। ठीक है भाई, ताली बजा दो, खुश है भाई। आओ जी, दूसरी की। हाँ भाई, आहा हा हा हा। हाँ, हाँ। तेरी इस कलाकार को मैं हाँ। 1100 सोने की असरफी देता हूँ। तू 100 फालतू क्यों दी? क्यों? इसलिए दी है। हाँ। इसका खर्चा थोड़ा ज्यादा है। सुनो जी। ये दूर से आती है। सुनो जी। हाँ। एक साल पहले या को झोटा खो गो जी। हाँ। या एक झोटा और दे दो। ठीक है, ठीक है, दे देंगे। तीसरी कलाकार को बुला। आओ जी। महाराज। हाँ, कहिए। 100 रुपए मन्ने कम दे दियो। हाँ। पर इसके हाथ तै नहीं लूंगी। इसके हाथ तै क्यों नहीं लेगी? यो बीच में खा जा है। अच्छा, शेर खान है ये, बहुत पैसे वाला आदमी है। हाँ जी। आइए। हाँ जी। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। महाराज, ये कौन है? ये बीच में बोलता है आपके। मुझे कर रही है। आपको कर रही है? हाँ। महाराज को कर रही हूँ मैं। तो आप ले लो जी, कोई दिक्कत नहीं। लड़की। जी महाराज। अगर आप अपना ये नकाब हटा के अपनी शक्ल मुझे दिखा दो, हाँ। तो आपको 2000 सोने की अशरफी दूंगा। तो नहीं महाराज, नहीं। तेरी जिंदगी में नीयत नहीं रही, नकाब हटवावे हमेशा। के ले नकाब तै तू? हैं? सेनापति। हाँ। शेर खान। रिश्तेदार भी है तू। हाँ, तो फिर यहाँ तो सेनापति हूँ। हाँ, तू सेनापति ना, मैं सेनापति हूँ। पीछे हट। अगर नकाब हटा दे जी। तो 2000 दूंगा। महाराज, ये नकाब नहीं हटेगा, मुझे आपकी 2000 भी नहीं चाहिए। क्यों नहीं हटेगा? नू ना हटे के गूमड़ी लिकड़ रही है, बहुत मोटी लिकड़ रही है, पिलपिली हो रही है। हट। मैं 3000 दे दूंगा। नहीं चाहिए महाराज। 5000 दूंगा। 5000? हाँ। नहीं चाहिए महाराज। 10,000 ले ले। नहीं चाहिए। तो फिर क्या चाहिए? क्या चाहिए बताऊं? हाँ। महाराज, अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हो तो मैं आपसे सिर्फ एक वचन चाहती हूँ। तो वचन ले ले। ए! हाँ। वचन मत दे दीजिए। क्यों? वचन में राजपाट मांग लियो तो नाचने गाने को काम मेरे तै करेंगे फिर। नहीं, नहीं, लड़की राजपाट तो नहीं मांग लेगी? नहीं महाराज। तो ठीक है, ले ले वचन। दीजिए। एक, दो, तीन। नाश कर लिया तूने। ना, मांग ले जो तन्ने चाहिए, मैं तन्ने दूंगा। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए। हाँ। ए रे राजी होके मांग लिए। हाँ। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए? उससे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। मेरी सभा में चोर? जी। तू तो ना है चोर, पक्की बात है? फिर ठीक है। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। ए थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। तेरे भूल लाग रही है। किस बात की? मेरी सभा में चोर नहीं है। क्यों? क्योंकि मैंने फतवा जारी कर रखा है। किस बात का महाराज? अगर कोई चोरी करता है, मैं उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इसलिए मेरे राज में चोर नहीं मिलेगा। नहीं, लेकिन महाराज, आपकी सभा में चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है महाराज। ना देखी ना सुनी मन्ने, हाँ। ऐसी घटना रैयत म्हारी में। देख सारी रात जाग के काढूं जियारा मेरा घारी में। हे, सारी रात जाग के काढूं जियारा मेरा घारी में। नाम बता, हाँ। उका गाम बता। अच्छा। मेरी सभा में है? बिल्कुल। तो जा। जाऊं? हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, हैं? शेर खान से, ना, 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 ना। शेर खान से रे नाम चोर का जो रहा रे सत्कारी। शेर खान से नाम चोर तेरे रहनी असत भारी में। जिल्ले इलाही। ये कह रही है? ये है महाराज चोर। अल्लाह। ला हौल वला कुव्वत, कितनी गंदी बात कर रही है। गंदा तो तू है। चोर है तू महाराज, ये है गुनहगार। भैया, मैं चोर वोर ना हूँ। लड़की, ये हिंदुस्तान का सेनापति, ये चोर नहीं हो सकता। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन महाराज मेरे लिए चोर है। इसने महाराज चोरी करी है। जी नहीं लाई, मैंने तो इसकी बुकिंग और करवाई है प्रोग्राम की, डांस की। और कर ले बुकिंग। इसा कौन सा लुट्या माल तेरा, हे रे रे रे। लड़की। जी। ऐसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्ने चाहिए भेद बताना। दिखे 15 रोज, 15 दिन, हे रे 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। ले महाराज। 15 रोज। 15 दिन। ए, 15 दिन, 15 दिन। कोई मतलब ही ना। शेर खान। हाँ जी। आज तक तू छुट्टी नहीं गया। हाँ। लेकिन अभी 15 दिन की छुट्टी गया था। गया था। और ये लड़की कहती कि 15 रोज मेरे घर रहा। देख, बात तो मिले, कहीं ना कहीं गड़बड़ तो है। 15 दिन की छुट्टी गया था। हाँ। तो उसके पास गया था ना, वो चाप सिंह की बहू, के नाम उसको? सोमवती। सोमवती के पास गया था। इसका क्या मतलब? या न्यू के मेरे धोरे आया था, म्हारे घर आके चोरी कर ली। अच्छा लड़की, तेरे घर इसने, अच्छा तेरा क्या चोरी, चोरी क्या हुआ? चोरी क्या हुआ बताऊं महाराज? हाँ, बता। मेरे घर से महाराज एक सोने की चैन, दो सोने की अंगूठी, एक जोड़ी चांदी की पायल, एक जोड़ी मेरी चुटकी और महाराज एक इतना बड़ा पतीला था, पतीला, जिसमें मेरे घर में बिरयानी बनती थी, वो भी चुरा के ले गया। अरे तेरी बाण के, पतीला भी नहीं छोड़ा। जिल्ले लाई मैं के। ए, तेरी ऐसी की तैसी, जिल्ले लाई, जिल्ले लाई, जिल्ले लाई। इब का ना बोल दिए। जहांपना, मेरी बात तो सुनो। हाँ। मेरे धोरे कोई कमी है? फिर या कहने लग रही है? या झूठ बोल रही है, या तो मैं फंसावेगी, या वचन न्यू ही भरवाए इसने। लड़की। महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? पीसे चाहिए। मैं एक नाचने गाने वाली महाराज। शेर खान, कोई बात अगर होगी होगी तो बता दे, मैं संभाल लूंगा। तेरे सर की कसम, तू ही भी मर जा अगर मैं झूठ बोलूं। पीछे हो, पीछे हो। ए लड़की। जी महाराज। शेर खान। हाँ। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। जे करया अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। हो, ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ऐसा नहीं लड़की। यही बात है महाराज। यो फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। ओ कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। देख भाई शेर खान। हाँ जी। इस लड़की ने इल्जाम लगाया है तो इसकी बात सुनी जाएगी। अच्छा। कानून संहिता ये कहती है, इल्जाम लगाने वाला छोटा हो चाहे बड़ा हो, सबकी बात बराबर सुनी जाती है। बिल्कुल। अगर कोई गलती होगी तो अपने मुंह ते कह दे। कोई गलती ना हुई। पक्की बात है? पक्की सच्ची बात। एक बार इसको देख ले, गौर से देख ले। दिखाओ। कदे तू जाण तै उसके घर गया हो? ना देख, ना जी, कोई मतलब ही ना। तो फिर एक काम कर, जितनी बात करूं उतना जवाब देना। हाँ, बिल्कुल दूंगा। भरया हुया, ये भरया हुया दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री सै परेशान मन्ने। बिना खता बेबात या नटनी, कर री सै परेशान मन्ने। झूठ बोल के नहीं बचेगा, लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। नहीं देखी? नहीं देखी। इधर आ। हाँ जी। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर की कसम खा कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। पैगंबर, पैगंबर गुरे खलम्माम। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर, मक्का मदीना की कसम खा के शक्ल नहीं देखी। पैगंबर गुरु अम्मे खापी, अल्लाह खादीन, बीबी खातिमा, फातिमा, आबे खमखम खीर, जमजम। मुझ पर उर्दू कम आवे जी। ला इला इल्लल्लाह, मोहम्मद रसूलुल्लाह। बस इतनी आती है? इतनी आती है जी। ए अल्लाह। अपने बच्चों की कसम खा के बता कि शाहरुख की कसम, सलमान की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, कैटरीना की कसम। कितने ले रहा है? 40 है जी। और घरवाली कितनी है? छह जी, छह। शादी को कितने दिन हुए? 3 साल। छह घरवाली, 3 साल, 40 बच्चे, यो कौन सा एवरेज है भाई? इतने बच्चे तो सूरी भी नहीं देती। बस अल्लाह ताला की देन है जी, अल्लाह देते रहे, हम लेते रहे। एक काम कर। हाँ। ये कुरान शरीफ हाथ में ले। हाँ जी, ला इला इल्लल्लाह, मोहम्मद रसूलुल्लाह। हो गया, आमीन। कुरान की कसम खा के बता के इसकी शक्ल नहीं देखी। कुरान शरीफ की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी, मैं इसको नहीं जानता, नहीं जानता। नहीं जानता। वाह, ये ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। खुदा पाक की कसम, मुझे ना और कितना ठिकाणा। मटक रही है? हाँ, मटकेगी अब तो। एक सच्चा पक्का मुसलमान पठान कुरान की कसम झूठी नहीं खाएगा। महाराज। अब मुझे अकीदा हो गया। क्या? कि तू झूठी है। मैं झूठी? तूने मेरे सेनापति पे गलत इल्जाम लगाया। महाराज। और इस जुर्म में मैं तुझे सजाए मौत देता हूँ। महाराज, क्या आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने झूठ बोला है? सरासर। तो ठीक है महाराज, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर है महाराज, लेकिन कहते हैं कि मरने से पहले एक मरने वाले की एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। महाराज, अगर मैं आपकी नजरों में गुनहगार हूँ तो जो सजा देंगे मंजूर है, लेकिन मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है कि मैं शेर खान से, मैं शेर खान से महाराज सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। 5 मिनट बात करना चाहती है? जी। बस सरदारों, करवा दूं बात? चलिए ठीक है, करिए बात। आइए शेर खान। आइए शेर खान। आइए। करो। और साची बात है। या तो कुश्ती लड़े थी, देखो। 5 मिनट मांगी, 3 मिनट खत्म, 2 ही मिनट रह गई अब। ठीक है। है साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा अरे चाप सिंह की गोरी से, जिसने नटनी समझ रहा है चाप सिंह की गोरी से। कौन है? कौन है? महाराज, मैं हूँ चाप सोमवती। अरे? जिसके ऊपर महाराज इसने गंदा इल्जाम लगाया था। सोमवती? ए, ओ शेर खान। हाँ जी। तू कहाँ चल्या? मैं नमाज पढ़ने जा रहा हूँ, मेरी नमाज को टाइम हो लियो। इधर आ, तेरा कलमा पढ़ूंगा, हरामजादे, उरे नै आ। अरे कुरान की कसम खाई, बच्चों की कसम खाई। सोमवती। कौन सोमवती? अच्छा, इब कौन? अरे नीच, तूने कसम खा के अभी कहा कि इसकी शक्ल भी नहीं देखी। जब तन्ने इसकी शक्ल ही नहीं देखी तो तिल का निशान कहाँ ते देख लिया? तिल का निशान कहाँ से देख लिया? जिल्ले इलाही। बता शेर खान। इसी की तिसी जिल्ले इलाही। साले अब के कहेगा, बहुत मारूंगा। महाराज, दे इसके धक्का दे के बाहर निकाल दे महाराज इसने। मेरी 2 मिनट बात और सुन लो जी। के सुनेगा? दो। अब मैं जाप सिंह को बाइज्जत बरी करता हूँ और शेर खान को फांसी का हुक्म देता हूँ। ना, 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 फांसी मत दीजो जी। क्यों? ना, मो बहुत डर लगे मरने तै। ना, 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 ना। इसके 40 बच्चों को क्या होगा महाराज? हाँ, छोटे छोटे बालक। हम पाल लेंगे, लेकिन इसको सजा मिलेगी। मेरी 2 मिनट बात करवाओगे? क्या करेगा 2 मिनट में? सात लुगाई भी है महाराज इसकी। क्या करेगा 2 मिनट में? बात। तू धर्म बहन सै। ना, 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 बहन मत बनी, अणका बेबे भी चाल है। तू धर्म बहन सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी है। कैलाशचंद ने बंद करया। कैलाशचंद ने बंद करया सतबीरां का अजमाणा।